गठबंधन को लोहर बनते सबकर हवा खराब हो गई। आवे वाला समय बा फिर आई दिन दूर नहीं बा दिन। सोनू भैया का फरमाइश गीत बा। जब बसपा सपा का गठबंधन भइल तो हमारे पूज्य गुरु बिरहा महासम्राट सा फिल्म अभिनेता ओम प्रकाश दीवाना जी गीत गौले रहलन और सोनू भैया का फरमाइश बा यही गीत के एक लाइन सुना दा। देखो सोनू भैया गावत जोगी को जोग भुलाइल जब फूलोपुर लुटाइल के 100% पगलैले के 100% पगलैले जब फूलोपुर लुटाइल के 100% गठबंधन होते जब चुनाव गोरखपुर हारल गइलन बीजेपी को लोग फूलपुर हारल गइलन तो जनता आवाज लगावतिया का लगावतिया। अरे गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के ए सोनू भैया गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के मानवता देश बुआ बबुआ के गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के मानवता देश बुआ बबुआ के। 100 रुपया का पुरस्कार सोनू यादव भैया फुटिया से। कौने लाइन पर भैया जोगी का जोग भुलाइल जब गोरखपुर लुटाइल जब गोरखपुर लुटाइल के 100% पगलैले जब फूलोपुर छिनाइल के 100% ए राम प्रसाद भैया गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के मानता देश बुआ बबुआ के गद्दी से उतारा दुनू रड़ुअन के मानता देश बुआ बबुआ। लेकिन तनी संभर ए चौकीदार से ना होई चौकीदारी चौकीदार चोर पहलवान भैया चौकीदार चोर है। एक बार गठबंधन को लोहर बनते सबकर हवा खराब हो गई। आवे वाला समय बा फिर आई दिन दूर नहीं बा दिन दूर नहीं बा। यही से हम कहते निकाल ये चौकीदार से ना होई चौकीदारी देशवा के जनता से करे गद्दारी चौकीदार से ना होई चौकीदारी ना बताएं देशवा के जनता से करे गद्दारी चौकीदार से ना भेजला विदेश चोर लफुआ